आजकल लइका बच्चन के रवैया देख के बहुते बुरा लग जाला। मन के भीतर कैसन तक कड़वाहट भर जाला। सच कहत बाटू, हर चीज अब अपने मर्जी के चाहिए। जवन चीज पर उंगली धर देलन बस चाही त चाही। एकदम सच। आज के लइका बच्चा जल्दी सयान हो गए बाटे। कम उम्र में दुनिया भर के जानकारी उनकरा मुट्ठी में बा। मोबाइल बा, टीवी बा, हर सवाल के जवाब एक बटन में खोज लेत बाटे। बाकी एकर ई मतलब बिल्कुल ना बा कि गूगल के खोजल रास्ता हर बार सही होला। का कही माई बाबू के हाथ में अब कुछ न बचल बा। उ बस मूरत बन के चुपचाप खड़ा होके देखत रह जाले। सच बात बा। कौनो बात पे अगर प्यार से भी टोक दिहल जाए तो झट से जवाब आवेला। बेकार के ज्ञान मत दा, हमके पता बा कि हम का करत हई। तो कहे लायक कुछो ना बा। एक जमाना रहे जब बोले के तो छोड़ दा, बाबू के खोखल सुन के रूह कांप जात रहे। हाँ जी, मर्यादा डर से ना सम्मान के रहे। अधजल गगरी छलकत जाए, ठोकर लगे, तबे समझ में आवेला माई बाबू के बात। बाकी याद रखा, नया 9 दिन पुराना 100 दिन। अनुभव कौनो बाजार में न बिकाला, उ तो जिंदगी के आग में तप के मिलेला। आ संस्कार गूगल पर ना, घर के बुजुर्गन के चरण में मिलेला।